संगवारी हो, जय जोहार। मैं कन्हैया लाल साहू अउ मोर यूट्यूब चैनल कन्हैया साहू सीजी कॉमेडी में आप मन के स्वागत हे। अउ आओ ले चलथन हमर खेत डहन। ये हा हमर गर्मी फसल वाले धान हरे। अउ हाँ, एक बात अउ, मोर यूट्यूब चैनल में बने रहू, ताकि आप मन ला ना भारी मजा आने वाला है, हंसी मजाक से भरपूर कॉमेडी बनाहूँ आप मन बर। अभी नवा नवा सीखत हूँ, तो ले चलथन संगवारी हो तुमन ला। ये तो हमर धान हरे, अब चना डहन ले चलथन। चलो, चलो तो संगवारी, हमर चना खेत डहन जाबो, चना ल देखथन। कैसे होथे, चलो। ये मोर छोटे पीला हरे, ये दे चंचल भाई। ये मोर मंझली पीला है, ये मोर बाबू है। ये दे हमर चना खेत। कीरा लग गया यार अब्बड़। बड़े बड़े। और इन तो मैं देखे रही हूँ, दू दू ठा। दू दू ठन कीरा? हाँ। अरे बाप रे। चना में। हाँ। नानचुक कीरा। हाँ, तो चलो हमन अब बनिहार डहन जाबो। चला जा। आ जा सब, आ जा। ये हरे गहूँ। चलो, एक बहुत है। एक गहूँ कर दिए। हाँ। ये हा हमर लाख डोली हरे। लाख मतलब लाखड़ी के बड़े वाले आथे, तेकर बड़े बाबू, ओला लाख कथे। अउ ओमन हा ओला देखा ना जी, ओमन हमर धान हरे, हमर हरे भाई। ये गहूँ भर नो हे, तान ओमन हमर हरे। अउ ये लाख डोली। अब लेके चलथन हमर बनिहार डहन, चलो। संगवारी हो, ये हमर बटरी डोली हरे, बटरी बहन। बटरी, बटरी मतलब बटरा के छोटे भाई। ये लाख हरे, ते लाखड़ी के बड़े भाई। अरे बटरी हरे, ते है ओकर छोटे भाई। बटरी मतलब एला कथे बटरी, बटरा छोटे भाई बटरी। चलो, अब जल्दी जल्दी हमर बनिहार डहन जाबो। कोढ़ियाई लगा के बैठे कमात हे, चल देगी। संगवारी हो, हमर बनिहार मन के बात ल सुनथन, का का गोठियात हे। चलो। हाँ, सेखी मारे मारी त नहीं। हाँ, बजा, बजा खड़ा, बजावत हे, दुनिया देखा ढकनी ढकनी। 60 होई गो, 60 ते कहती होई। 60 होई त हाथ अपना देख के घलो करे लगथे गा। मारवा से खींच के मारे बजावत। ई त आजकल के फैंसी हरे, बड़े बड़े लगाए रथे त तुही म नाचथे कूदथे। ओकर बिना तो इहे रथे नहीं। पौवा चुकी घलो लाड़ी से हो। अउ पौवा चुकी पीबे तभे तो नचाती आथे नचैया मन ला। घर में तान कहीं रहा, कहीं मत रहा, दूरी भाग मत रहा का। नाचा था झपकी झपकी। थोड़ी ना नाचा। नाचाथे। नाचना रही बिना पौवा पिए नाची, तबो नाची। तब आजकल के फैशन का आने लगा है। खर्चा भला बढ़ाना है, घर में कहीं रहा मत रहा। खर्चा करना है, मतलब करना है क्या? सेखी भला जान। कल तो हमारे घर काली बार घर में गेन तो सबो चोरो बोरो। लकर निकल रहा। मार गिस होही लकर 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 करिस होही, सबो चोरो बोरो कर दे निकले हो दीदी। अई करके नी जातिस हो, गिस होही नाश्ता पानी ला खाइस होही, तई मार का नाचिस कूदिस होही, धरी वा रात का नाचे जान नाचिस होही। का पता दादा, नाचिस ते नी नाचिस ते। हमर घर ना, मैं हा गाँव जाथों छोड़ के, तहन टूरा ला बुता काम करवाथे कथे वो। मैं हा रथों, त सबो कमाथों। अइसने बहू होथे ले तो हम कहीं नहीं कहा, त कहीं नहीं कहा। हाव, हाव, मैं हा ना, हमर घर ले आए ना, त हा गोबर कचरा करिस, त हा रांधत वांधत घलो रहे, वो बइठ के वहाँ चूल्हा करा। हाँ, मैं हा सुते रहे हूँ। वो सबो करथे, एकर बेटा मारथे। मैं देखे हूँ वो, वहाँ एकदम रांधत गढ़त रहा है, बूता काम करिस, पानी कांजी घलो भरत रहा है। वो भरवाथे कथे, वो मैं भी कहा था, सब बूता ल करथे कथे पूरा। अब मैं रथों ना, त वहाँ बुद्धि लगाथे, कहीं नहीं कमा माँ, ऐसे के रखे, बहुत। काय हो? आधे देखा थे वो पीछू ना ले सपत। कहीं नहीं सुने तुहर बात ला। सुने होही, तब चुप्पे मुसुर मुसुर करा थे। ले साहिल कमा तुमन ह। ई बताओ दीदी, हमार घर माल कथों, करधन ला बलदा दे, बलदा दे कहि कथों, त नी बलदाय। अपन बर आनी बानी के लेथे, तेकर बर पैसा हो जाथे, मोर करधन ला बलदाय के पैसा नी होत हे। आनी बानी के लुगरा, फाटा, कहीं कहीं लेत रथे, त पैसा होथे ओकर करा। अइसे केहों, त रहा ना, रहा ना, अइसे कहि कथे, अइसे कहि। ले ना वो बलदाबो तो एकदम थर कर रे दई, तहूँ ह करधन, करधन कहि के नोनहारी सियाली बेचबो, तहन ले बलदा देबो तो करधन ला कथी करधन कहि नहीं तो। तुमन सास बहू झाट सोना चांदी हे, निचले, निचले कहि कथो। मैं ह ना एक ठन नवा बात सुने हूँ, वहाँ बरतिया वैया रहिस ते भगा गे रे बइरी। बड़ सुंदर रहिस दमांद ह, टूरी ह बिलई असन रहिस हे। कथे नी रंग ना रूप कथे, पादे म ढमक का, वा तरिया पार डहन भागत रहय। मैं नी रहेंव का या, गाँव चलत रहेंव का? हाँ, गाँव चलत रहे होबे। नहीं जानू, का टूरी भगात रहिस तेला, गाँव गे रहे हूँ वो। ते सब चीज, एक सब चीज हो गे रहिस वो, ते ह भगा गे।